खातिर हम बहन के ना समझ में लो भैया के ना खातिर माने हम प्यार कइले बनी तो निहारे खातिर प्यार नहीं कइले तो पहले खातिर प्यार कइले बनी साफ साफ ही कहने का कोई दे। अभियंत्रा जी का अपन दिल के भड़ास निकाल तड़ी वो तो वीडियो में गइले के बाद पता लगी। तो भैया ते वीडियो दोबारा लगाओ स्टार्ट कराई बोझ बने जादो जे बिगाड़। तो क्या हाल बा भाई लोग, आज हम बात करल बानी न 2-3 गो झटिया सिंगर के बारे में। आंडू गांडू सिंगर बासो 2-4 गो जोन गाना गा के ज्यादा ही बौसिर फैलावत हसो। तो बड़ा ढेर दिन हो गेल वीडियो बनला हमार जन व्यूअर्स बारे लोग कहत भैया वीडियो बनाओ तो हम तो के वीडियो बना एक तो बाइन चोद हमार चैनल में डिलीट हो गइल। इन हम वीडियो लेके आ गेल नया मॉडल में तो लोग वीडियो देखी जा और मजा ले जा। हां और एक बात बाटे ये वीडियो सिर्फ आपके मनोरंजन खातिर बनल भाई नाई के दिल दिमाग लगावल लहसुन गुर्दा फेफड़ा पर लेवे खातिर। तो चलिए हम वीडियो स्टार्ट करतनी। खेले भतारो खेला से जिया पोठेला खेली पेला पेली खेले का कहलुआ भौजी खेलेला भतार से जिया पर खेला खेली पेला पेली ते तारी बहन के भौजी जोन बाले नु मर्दा तार बहन जो से जिया पेला पेली करी ठीक बनो खेला खेली नहीं करी ना खेली त हम लान छट के बना रहियो तार बहन के तकारी बो भतारो खेला से जिया पोठेला खेली पेला पेली ए भैया तू गाना गाओ तो जे भेटा जी मर तार बहिन चोद न या पेल के मर जाब तो के तार बहिन चोद नहीं आ पेल के गणिया में के तक बांसुर ऊपर देबे से इंसान गाना गई बत तार बहिन तन सुधगर गाओ सो तो लोग सुने तनी अच्छा कह पेल देब न तो खजुआ ऊपर जाई गणिया में तारे दिल के कहतानी बात हमार छोड़त नहीं के साथ जियल भइल काल रे पश्चिम टोला वाली हमार हियो माल रे चल झूठा। ए परदुमन भैया उतर गांव के जोन मलिया बिया पश्चिम टोला के उतार बाप के फैक्ट्रिया में से निकले सो का हैं जोन तार पश्चिम टोला के पूर्व टोला के चारों दिशा के तार माल है सो पेल देम न तो लड़े पर कूद जइबो अभी तो हमके जान तो नहीं ख ठीक बा न पश्चिम टोला के माल है इनकर पूर्व के हमर झटिया ना झाड़ जड़ जाता हमारे ऐसे गाना सुन के कतई बताओ तो निकर पहुंचो फांसी लगा के मर जाए हम ऐसे गाना सुने तो ऐसा न करो न तो जाना न पेल के खजुएट बो देव गणिया में हम निहारे खातिर हम प्यार कैले बनी गाड़ी मारे खातिर। अरे सर गाना कम से कम सुन लेके गावता अपना तो कहत प्यार कैले बनी गाड़ी मारे खातिर एकर बहन चो पागल नहीं खेऊ सर सबसे पागल तो ते बाड़े के हुआ वो सर इतना ही वीडियो दोबारा लगा भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार प्यार कोइले हमर की निहारे खातिर हम बहन के ना समझ में लो भैया के ना खातिर माने हम प्यार कइले बनी तो निहारे खातिर प्यार नहीं कइले तो पहले खातिर प्यार कइले बनी साफ साफ ही कहने का कोई दे। अभियंत्रा जी का अपन दिल के भड़ास निकाल तड़ी वो तो वीडियो में गइले के बाद पता लगी। तो भैया ते वीडियो दोबारा लगाओ स्टार्ट कराई बोझ बने जादो जे बिगाड़ खातिर प्यारा कइले बड़ा तो मजा मारे खातिर हम बोझ बने। ए भौजी ए अंतरा मैडम जी हमरा ई नहीं समझ में आलनु ये तू गाना गावे आलू कि स्कूल में अंताक्षरी खेले आलू कबो यादव जी तो कबो लाड़वा जी तो कबो बबुआन जी पेली के मर जावे करी बहन ऐसा गाना सुन के तो नहीं गाना गाओ तो जा तो नहीं गाना सही गई तो जा तो दूगो लोग सुन के तनी अच्छा कही है तो प्यार कइले बड़ा मजा मारे खातिर तो प्यार कइले मजा मारे खातिर कि लड़वा चाट के बना लोग खातिर जो लइको तो से प्यार के लोग मजा ना मारी तो मुठ मार के जी का करेला गए कोरवन के सारा भारा भखले दिया करेला गीत कोरवन के सारा भारा भखले दिया। तो रउआ लोग सुनिए ना भाई लोग ई भैया परदुमन भैया गाना का गोला बने मने करेला शराब गए करवन के मने पूजवा की लानवा लहसुन भारा भोंकले बिया ठीक बा तेकर बहन चो यही के कहल जाला न गाड़ू गाना मने गाड़ू गाना मने गाड़ू गायक हो सो ठीक बनो मने फटा बात से निकला आवाज बेसुरा ठीक बनो यही कहल जाला झटिया के गायक ठीक बनो
कर बहिन चो करा वा कतई बता तो नहीं कर भैया झाड़ जड़ जाते ऐसे ऐसा गाना सुन के रे चलो तोर झाड़ जड़ता ना गाना सुन के अरे रे बहिन चो तो बोल रे जड़ तक नहीं क्या जरूरत अरे तो चैनल के सब्सक्राइब करके और ओके जौन साथवा में जौन बेल आइकन हो बा ओके दबा के नहीं दबी तो गड़िया मार लिया जा लेकिन कोनो का सुके दबा दिया जा खेले भतारो खेला से जिया कोठेला खेली पेला पेली